राम राम जी, नमस्ते, जय श्री श्याम, राधे राधे। कैसे हो आप सब? आप सबका आपके अपने चैनल विलेज लाइफ विद सीमा में स्वागत है। तो इस टाइम पे सुबह के 7:30 हो चुके हैं और अभी चाय पीऊँगी। मैंने सोचा कि चलो व्लॉग भी स्टार्ट कर लेती हूँ। और रात में नींद बस ऐसी ही आई है, आवाज़ से और आँखों से भी पता चल रहा होगा, क्योंकि एक तो नई जगह होगी और एक हॉस्पिटल में चले जाते हैं ना, तो फिर वही चीज़ें मेरी आँखों के सामने घूमती रहती, घूमती रहती। बहुत मतलब कोशिश करती हूँ मैं वहाँ से ध्यान हटाने की, पर ध्यान हटता ही नहीं मेरा, वहीं पे जाके रुकता है। तो 2:30 बजे तो टाइम देखा था आपने, है ना? हम आड़ै रहे होंगे कम से कम आध पौन घंटा तो बाहर। बच्चे, हम तीनों माँ बेटा, रात ने मैंने सोचा मैं खाले भाई 5, 5:30 का टाइम हो रहा होगा, मैं बेटा इब तो सवेरे होगी, चलो बाहर चलांगे। अड़ै बैठे रहे हम कई देर तक, आराध्या ने पानी पूनी गर्म कर लिया था, पी लिया सारा ने। और फिर भीतर जाके टाइम पूछा तो बोला 2:30 बज रहे हैं। ना तेरी के, 2:30 बज रहे हैं तो सोना पड़ेगा। फिर दोबारा तो फिर ठाए, फिर ये बोले कि इबे तो 5 भी नहीं बजे हैं। 5 भी कोन बजे थे, फिर 6 बजे। तो नू कर करके यो 7:30 का टाइम कर दिया है। 7:30 का तो क्या कर दिया, उठे उठे तो हमने कई देर होगी। मतलब मैं तो नहा भी ली हूँ, कपड़े बदल लिए अपने। हाँ, क्या? ऊपर। हाँ। पानी। इबे रा के कहवै है? नू कहे, "ले, जूते भी पहर ले और मैं मेरे सैंडल पहर लूँ, चलांगे।" चल गया। हाँ, इब नू कह, "तू जूती तो पहर ले।" मैं कहा, "बेटा, फिर चलांगे थोड़ी देर में, इबे सवेरे सवेरे कोन जांदे हैं, रोटी पानी खा पी के चलांगे।" तो भाई, मैं चाय पी लेती हूँ, उसके बाद फिर मिलते हैं आप लोगों से। सही में खा गई मम्मी। पहले उसने तोड़या पूरा करके, तोड़ के गिरने थे। बाय। और ये है जी हरी भरी मेथी, इसको तोड़ेंगे अभी। उधर प्याज लगा रखे हैं। मेथी, मेथी है बहुत। बस मैं यही चीज चाहूँ कि खेत में तै तोड़ो और बनाओ। हर सब्जी लगा देंगे यार। मतलब जो मोल लेके बनावा, लेके आवा, वा पसंद हो जाए। और देख, सवेरे सवेरे के ठंडी हवा चल रहा है। मजा तो इस लाइफ में है, लेकिन आप मॉडर्न हो गए। सही बात है। तो भाई, सब्जी का जुगाड़ कर तो लेंदे हम, ले भी आंदे, पर फिर हमने सोचा जब मेथी लाग रही है तो क्यों जुगाड़ करने। और बच्चों का भी मन था पराठे खाने का, तो फिर इसलिए हम मेथी के जो पराठे हैं ना, वो ही बना लेवांगे। और अगर शाम ने भी रहना होता फिर तो यो था भी सब्जी का भी करते जुगाड़, है ना। और कल की सब्जी हमारी थी ये, तो फिर एक टाइम की सब्जी खातर मैं क्यों भाजना, लेके आनी, बनानी, काम फैलेगा। तो इस करके फिर हम पराठे ही खा लेवांगे। और सही मेथी भी ना सही, मतलब अड़ बैठा ना इसमें तो महक आवे। असली मेथी है। हाँ। बाकी खेत में तो मेथी अच्छी हो है। धरती का और इनका तो गमले गुमले हम लावां, इनका तो फर्क ही है। खेत का और घर का भी फर्क है, मिट्टी का भी फर्क हो जाए। दया जितनी अच्छी हो रही है ना, इतनी अच्छी घरा कोनी हो, नीचे जमीन में भी कोनी हो। कोनी हो। या वो भी पूरी रखी है। मेथी, मेथी हो रही है। और इन्हें तो बेसन सुखा भी लेवा तोड़ के। हाँ। कितनी महंगी आवे ना सूखी मेथी। कसूरी मेथी के नाम तै बेचें फिर उसने। हाँ। बाकी इब लाग गए लोग सुखाण। और जो घरां आप सुखावा ना, मतलब सुखा के अपना वो कर लिया स्टोर, उसकी बात अलग हुआ है, वो दूसरी तै। अच्छा। हाँ, उसमें ज्यादा महक हुआ है अपने घर वाली में। कोई नहीं, आप इन्हें सुखाणी है, सुखाणी है आप इन्हें भी। आपां आवांगे इतना खेत में, के बेरा आगो बोले। के? कुछ नहीं होंदा, और बढ़िया हुई पावेगी। अच्छा। तो भाई उरा मम्मी मेथी है जो वो तोड़न लाग रहे हैं। के बनाओगे? हाँ, साफ करे हैं। के? मेथी के पराठे। अच्छा, मन्ने तो कोनी पता था। जब तू कोनी थी। मेथी के पराठे विद दही। इन्हें साफ करके, कूट के और आटा में मिला लेंगे। और दही। मम्मी, मैं रात न सोऊं, फिर फरका दे, फिर सोऊं, फिर फरका दे। यू तो फिर लात मारे, कदे मुंह पर थप्पड़ मारे। ओड़े तै तो आड़े भाजण की हो रही थी, ये आड़े तो ओड़े भाजण की। इसका नू हो रही है। फिरदा रहो बस, डटो ना किते। अरे जद कुकर डांटां। आपे डटेगा बेटा, इसका थोड़ी चाल लांगे अपन। और ऊं एंजॉय बहुत करया इन्हें। कल आंदे नू सोच लिया था बस। इतना आंदे यो घोड़ा मिला, इतना कोई भी नहीं घोड़ा। दादी नमस्ते। और सारी बात नहीं पूछेगा। फिर दादी ट्रैक्टर है। तो उसने नू कहा, वो एक आदमी सा आ रहा था रे खेत में। ए अंकल, पी ले चा। पी ले चा। माई अड़ोसी पड़ोसी सारे हम कहा करेगा, आजा पी ले चा। ऐसा करे। इनमें बाहर ना निकलन दियो यूरे। नहीं चलाने बैठ, ताकि तू 1 मिनट भी नहीं चला। दूध तो तत्ता था। केला फ्रिज में रख दिया। अगले ले आई, बोला, "मम्मी, एक एक केला खाना सारे ने।" मैंने खा लिया। बनी है मेरे गैल रात में। पर मेरा नू था, मखा इब मैं ठीक होगी। नू होता है, तो मैं और भी हो जाएगा। और मेरा नहीं किया, तो मेरा नू में बोला, मेरा कोरोना तो नहीं हो जाएगा। कोरोना? आड़ा? हाँ। आने की बात थोड़ी है, किते भी हो सके है। कोरोना गया जो ही थोड़े आवेगा। कोरोना शमशान में जा लियो। मन तो खांसी जुकाम होंदे में हो जाए। ना। कोरोना। और सारी जान कै बार खोल ली ना गाड़ी। कै बार के, रात ने भी नहीं गाड़ी खोल के लाइट तो सा के बैठा था। अच्छा। हाँ। वो देख। ना, जाऊंगा नहीं हुआ बस। बैठ कौन सकता ना एक जगह, तो कुछ तो करेगा। इसका अच्छा तो नहीं बेरा कपड़ा भी बंदे। होगा खबर तो इसका। हाँ। लेके आए थे। ना, इतना धूप पड़ा कर बेसन सब पर हो बेटा, फिर भी नहीं है। ना है खबर। फर्क ना। वो भी आंधी उंधी चल रहा है। वो दाड़ आंधी चल रही है। सरकार वाला सारा। इनकी सारी इन्हें कूट लेंदी दो बहनों को। ना, ये डांटले से कोनी अच्छे लाग गए। देखिए कितना डंगा लिकड़े। सुबह सुबह ब्रेकफास्ट की तैयारी, मेथी के पराठे। ब्रेकफास्ट और लंच दोनों होगा। दोनों नहीं होगा, दूसरा घर जाकर भी कर सका। मेरी बात सुन, अपन तीन लंच, वो तीन करे को नहीं, अपने दो ही होया करे। बहुत हो जाए यार दिन में। सही बात है, जे आप बिना काम करने वाले आप ने तो दो ही पर तेरा। क्यों, बिना काम करने वाले क्या थे? और शारीरिक मेहनत का, मानसिक मेहनत का फर्क है। अच्छा। और के? और यहाँ पे लाल मिर्च डाल दी, इसमें घी डाल दिया आटा में, और अब मेथी डाल दी। ये सब्जी रोटी दोनों तैयार है। और खाना पीना अपने पाछे ही काम सेट हो गया। बर्तन भी फेरे साफ होवे हैं। ये थोड़ी बहुत जो साफ सफाई होगी रसोई रसाई में, वो भी फेरे होगी। वो भी फेरे होगी। इतने काम बने ही कोने। आटा थोड़ा तो नहीं? मना फिर मेरा वीडियो का भी काम करना है। तो भाई, यहाँ पे बना रहे हैं मेथी के गर्मा गर्म परोठे। पराठे, परोठे, परोठे के हुआ? परोठे तो परोठे, घी लागेंगे। तो खा लो आप सब लोग भी। और भाई मास्टर जी खाण लाग रहे हैं। जय कौन लगे बे? जय लग रहा है। जय लग रहा है, गल्ला बिलिया ना कौन लगे। ठीक है। और बना दिया बिलिया। बिल्लियाँ हाथ में आ जाएंगे। तो साउंड का करा जो राम राम जी, आप भी खा लो। मतलब बिल्ली है ना, हम सवेरे उठे कुआड़ खोले, इसी चिपटी जणुआड़ा हम कई दिन तरह वहाँ थे, बिरानी ना रोजे देवा के मैंने कि मैं खाने में डट जाओ। फिर गल करेंगे दूध तर है। ये तो हमको दे, वो आ रहे हैं बस। फिर भी थोड़ा बहुत तो दे दिया बेचारी। फिर बेटा कोई बात वो लोटा में दूध दो नहीं था। करे ये? दो है। दो है। एक वाइट है, एक वाइट एंड ब्लैक है। हाँ, क्या दूँ? पराठा दूंगी। दिखाऊं? दिखाया था मैंने बिल्ली, वो पापा ने वो नहीं दिया था, क्या दिया था? हाँ। और वही लस्सी आ गई थी पड़ोस में तै, तो इस करके हम दही लेके कोनी आए। मास्टर जी बोले लस्सी गल्ला ही खा लेंगे। मैं कहा ठीक है। बाकी मैंने मेरा चाय का भी पतीला में सामान घाल लिया था, पर ये मेरा भी जी नू करा है तो मैं लस्सी गल्ला ही खा लूँ। पर मैं तो चाय ले लूंगी तो ठीक रहूंगी। Tea lover. Tea lover की बात कौन बेटा, जी तो लासी ना करे, क्योंकि आज जुकाम की दिक्कत है ना, तो ज्यादा लासी ना जी करे। नहीं, मैं तो हमेशा ही चाय गल्ला ही खाती वो हूँ। खाना पीना सारा हो गया, बर्तन भी साफ हो गए और अब रसोई को समेटने का काम शुरू हो गया। 10 मिनट का काम है। बस। कसर मार के और थोड़ा रसोई में झाड़ू पोछा करके मैं आराम करना। ऊपर को तो पहले दी थी। अच्छा। कराना पड़ेगा थोड़ा थोड़ा काम, टूटियां का ही। हाँ, टूटियां पानी का काम। आन घणी लाग जा। कल शाम ना जमा एक दो टम पाँच सात बासण दे। फिर भी घणी देर लग गई। मैं दे दिया बाल्टी भरवा ली। तो भाई उरा मम्मी किचन की सफाई करा है, है ना मम्मा? बड़ा गरम है। हाँ, फिर जब फिर आवांगे ना, जब परमानेंट, फिर तो सामान की भी सेटिंग करनी पड़ेगी। और जो बर्तन है वो मम्मी ने कर दिए साफ। राधु ने रसोई में पोछा लगा दिया है, बिल्कुल साफ बना दिया फर्श को। और यहाँ पे विलेज लाइफ विद सीमा अपना काम निबेड़ते हुए। और के, हवा चल रही है बहुत कसूती, सारी रात हो गई, मौसम खराब है। हैं? आराम कर जा, थारे मामा बेटा 2 बजे खट बैठे हैं। अरे, 2 बजे मेरा क्या करें? हैं? चल अगर, हाँ। अरे, मेरा क्या करना चाहिए? सिंक साफ करूँ थी। नु कहे माँ, बस हवा रसोई सेट है। हवा रसोई सेट? हाँ। पानी ना खराब करे बेटी। सारी टेंशन है ना तो। इन्हें आप वर्गी ABCD पाएगी उरे। के पाएगी? ABCD वो मौसी का तो नहीं लिया था, उसे वर्गी है। तो भाई उरा मम्मी ने जो झाड़ू है वो निकाल दी, निकाल दी नहीं, निकाल दी। हाँ, फिर वो हवा चल है नी, वो मजे आवे उरा काम कर दे होनी। यो के है? यो वो है साफ करने का फिनाइल। मेरी टी शर्ट भुंडी होगी है, थोड़ी काली काली होगी। कोई नहीं, ये भी नहा के कपड़े बदल लिए बार बार। तो मेरे जय, वो दूसरी झाड़ू लेका। जय तो हो रही है लंबा। ये पापा धोएंगे। इसको, इसका किमे नाम धर लियो। इसका भी दिन आड़ा पाछा आया। किसका? गाड़ी का। कुकर? मतलब, धोण का। खुद कोनी धो सकते ना ओड़ै भाई, हाँ। या तो दूसरे के बारणे आगे खड़ी होवै है भाई, दूसरा कौन इतनी देर पाणी वो करण देवै गाल में? अपणे आप खड़ी नहीं कर सकते, धो नहीं सकते, तो आड़ै ही आराम तै धो लिया करियो खड़ी करके गाड़ी नै। घणा ना मारियो पाणी, नीचे नीचे मारियो, बस ये गार सी उतर जाएगी। आ गई गाड़ी धोने की बारी। वो तो साफ पड़ी है, बस यो नीचे वाला यो उतर जाएगा। ना। सही है। तौलिया मैला हो गया। क्या हो गया राधू? गर्दन में दर्द हो गया? और? फोन देख के, फोन आपने बंद करवा दिया। अच्छा, ताजी हवा का आनंद शाम के समय। आंगन में लेटे हैं भाई, लाइट है नहीं, इन्वर्टर का सिस्टम करवाना पड़ेगा। तो लाइट आओगी 6 बजे। 6 बजे? हाँ, 6 बजे कहवै थे। अच्छा। आवेगी। तो 6 बजे तक अपना टेम, मतलब, जरूरत तो कोनी महसूस होंदी आड़ै, क्योंकि खुला आंगन है, हवा लागे है, और इब तो शाम का टाइम हो गया, इब तो वैसे भी जरूरत कोनी। घणे दिनां में न्यू लागा आंगन में बैठे हैं। हाँ। और भी बेरा सिस्टम के सा ओड़ा अपना थोड़ा बंद बंद सा घर हो गया नी, आड़ा थोड़ा खुला में अच्छा तो लागे है, देखो खुला में है ना, अच्छा तो फील होवे है। और आड़ा तो है ना इतना खुला है, मतलब इतना बड़ा घर है, आपने दिखावांगे जद देखियो आप। हाउस टूर देवांगे जब, मतलब जब बहुत देखियो। बड़ा घर है, बहुत ते बड़ा। ऊपर भी है सिस्टम। हाँ, बाकी थोड़ा थोड़ा सा आपने दिखाए देंगे हम। ना। थोड़ा थोड़ा तो। आज। मतलब नू भाई, हाँ, थोड़ा थोड़ा सा। ना ही कुछ नहीं आंदे। क्यों, थोड़ा थोड़ा तो दिखावांगे। ना। इसके ना छोटा सा टाक सा हो रहा है क्या इनका? फुंसी हो रही है। फुंसी सी। उसे पै जमा नू हो रहा है, माँ तो एडमिट करवाना पड़ेगा हमने ही। गुड़ घणा खाओ, नाटै है एडमिट तो। एडमिट का तो नाम तक ही नाटै है। एडमिट तो क्या ना हुआ बेटा कोई। सही बात। बस मैं नू कहा करूँ, अस्पताल नहीं दिखावे राम, और जो कुछ दिखाए दे। आज भी मैं बड़ी नहीं, जद तो मैं थोड़ी सी हिम्मत सी करके चली गई जांदोड़ी तो। आंदोड़ी नहीं, ये कि मैं, मेरे बालक पागल मेरे वर्गे। कि मैं तो मैं उन्हें कंफ्यूज हो रही थी। और यहाँ आगे आगे चल रहे, मैं पाछे पाछे, फिर आगे जाके नू, मैं जाना कड़े है, फिर वे नू बोले, "ले जी, आड़े को लिकड़ जाओ, आड़े को है बाहर जाने का मैं भी रास्ता।" यानी रास्ता भूल गया। आप हमारे तो पहले आ लिए, पाछे चल गए। नहीं, पहला तो आ लिया, मैं भी आगे भी गया। उसके रोटी वाला ने पूछने लग गया, मैं बोला, "भाई, रास्ता कहाँ है?" नहीं बोला जी, पीछे छूट गया रास्ता तो। वो गेट सा बंद था नहीं, वो बटन गला खुला था और बंद हुआ था। हाँ। कुछ न्यू सिस्टम तो था। फिर आंदोड़ी जो मेरा नू हो रही है, मतलब, वह चीज मैं सोच गई भी कितनी बंद जगह, और जो मैं, मतलब, उस दूसरे रास्ते को तो आया नहीं, अच्छा टाइम लग गया आंदोड़ी बाहर फिर निकलने नूना को गई नहीं। हाँ, मेरे मैं न्यू देखूं, बंदे कड़े गए। मैं ना तो बालकां ने नू कहूं कि बेटा मेरा घबराहट बन रही है, और मैं जमा भाज रही है, और जमा थोड़ी थोड़ी नू पूछूं, "भाई, बस बाहर निकलने का राह बता दो भाई, बस माँ, मेरा तो जो कोई आड़ै बंदा हो गया नहीं, तो मैं तो, मतलब, बीमार बीमूर किसी का किमें हुआ है, मैं तो रह भी नहीं सकती।" और जब मैं खुद एडमिट होना पड़ जाए मन्ने, क्या ना करे भगवान। मैं तो दर्द तो कम मरूंगी, पर घबराहट मुझे ज्यादा, इतनी डूंगा जाएगा जो किते भीतर एडमिट कर दी तो। और के सिस्टम था नहीं उनका? कितना डूंगा है, डूंगा, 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 गैलरी सी में बढ़ता रहा है। किते किमें ना बाहर वाला सिस्टम था ही कोनी उनका। कौन था? कंफ्यूज हो जा, जुकर बड़ा सा आदमी होनी, मैं होगी थी, हाँ। माँ वर्गी तो भी चढ़ जावे ओड़ा। देर में दादा दादी ने भी मिस करने वाला है, देख लिए। क्या इसका देखा? मुंह लग गया, मतलब इसका मुंह और डाल। दादी है जी, दादा है जी, दादा चाल, दादी चाल। दादी तो नहीं आता रही, माँ, माँ कहवे, जद तक मैं जापा पे गई थी ना, जद पाछे मेरी माँ ने दादी तो भूल के भी कोनी कहंदा, नू कहेगा, "माँ, ए माँ।" माँ लग गया दादी ने कहण जद पाछे। के करा बेचारा, टेम बहुत लग गया। 2 महीने का लो है। ना। ना के? सारा 1.5 महीना उसमें तभी हफ्ता आ ली मैं बीच में। वो तो क्यों नहीं आया था, मन्ने लगा। तो भाई ये जो कुछ क्लिप है ना, ये कल की थी, तो फिर मैंने सोचा कि चलो मैं इस व्लॉग में ऐड कर देती हूँ, क्योंकि कल का व्लॉग है ना बहुत ज़्यादा लंबा हो गया था। तो हमने चाय पानी पिया दोबारा से और फिर उसके बाद आ गए थे हम ऊपर थोड़ी देर टहलने के लिए, क्योंकि कुछ काम तो ऐसा था नहीं। तो फिर हमने सोचा कि चलो ऊपर जा कर के देखते हैं। तो यहाँ पे भी वही एक रूम है और टॉयलेट बाथरूम है, मतलब जगह की कोई दिक्कत नहीं है, ऊपर नीचे बहुत जगह है। तो अब इस टाइम पे 10:30 हो चुके हैं और काम हमारा निबट चुका है बहुत पहले ही। 9:30 के करीब सारा काम निपटा दिया था और अब मैं लग गई थी बीच में एडिटिंग करने के लिए। तो सारे कटपट जो भी लगाने थे वो मैंने लगा दिए, लगभग काम हो ही चुका है। बस एक बार दोबारा से फिर देखनी रहती है, क्योंकि मैं कई बार देखती हूँ भाई, हो जाता है कई बार भाई कोई मिस्टेक या फिर गलती से कोई बात मुंह से निकल जाती है। हर टाइम तो हम सोच समझ के नहीं बोल सकते, तो इस करके। और फिर वही होता है, कुछ लोगों को तो ना छोटी सी बात चाहिए बतंगड़ बनाने के लिए। तो अब मैंने सोचा कि चलो मैं एक बार थोड़ा सा आप लोगों से मिल करके थोड़ी सी बातें कर लेती हूँ, उसके बाद फिर अपना जो वीडियो का काम मेरा रहता वो करूँगी। और आराध्या यहाँ पे बैठी है, ये भी अपना नहा करके कपड़े चेंज कर लिए हैं। हम सब ने सारा काम निपटा करके, सब नहा धो करके और आराम से बैठे हैं। बाकी ज़्यादा मैं आज अभी कुछ बोलना नहीं चाहती, क्योंकि बहुत सारी बातें मेरे मन में हैं जो मैं शेयर करना चाहती हूँ, पर वो मैं टाइम आने पे ही आप लोगों के साथ शेयर करना चाहती हूँ।